जोहार। एंग्है कत्था मेंदरा लक्की रई होरमर गे। हेलो। एकासे रअदर? कोड़े रअदर होते? Market ups and downs, monitoring. पंछी कुमारी, जोहार सर, जोहार। एंग्है कत्था होरमर गे, एंगा लगी कि मेंदरा लक्की रई, मेंदरा लक्की रई होरमर गे। तो जमा कुँड़ुख़ बगर होरमारिन एन मुजरा नना लक्कादन, ओल लग्गा लक्कादन, नीम एंग्है कत्था मेना लक्कादर, अरा निम्है मझी नू इन्ना पुना मेन्ता होआ दरा एन बरचकादन। जुग जुग आलर अंड़सा लक्कनर अक्कुन, इन्ना हूँ बरोन, नेला हूँ बरोन, एन्ने लेखा। अक्कुन ओन्टा कत्था तेंगोन, ओरे नन्ना ती मुन्द। ई अक्कुन जे JSSC, यानी ओन्टा जे CGL गे पत्त नू जे ओथरकी नोटिफिकेशन, जे तेंगकी रई कि जे मन्ना बे जे रइन रई, आद 16 दिसंबर अरा 17 दिसंबर गे मनो, नेड्डा चाजरा केरकी रई। बचनुम रआ, टूड़नुम रआ, दौ ती बचा टूड़ा, अख़ा काला। तो एन्ने लेखा रई। अख़ा लक्कादर होते, इन्ना दिम ओथरकानर नोटिफिकेशन। तो लेगे नाम नम्है कत्थन ओरे ननोत नाम। ठीक रई? लेगे अन्ती। तो नीन अंड़सकादय जरा कमेंट नना। ढेरी अंड़सकर केरकादर। एकसन रअदर। गुड इवनिंग, पुतबारी सर, यशोदा कच्छप, फिलसिटा, गुड इवनिंग सर। लेगे अन्ती। 16-17 दिसंबर गे मनो, यानी नेड्डा चाजरा केरकी रई, इदी गे। लेगे अन्ती। पुना मेन्ता होदत बरदत, चाड़े चाड़े ननोत, चाड़े चाड़े मुंजोत। पुना मेन्ता, नीन गे बग्गे गनिया एन्देर मनो तेंगा। नीन गे बग्गे गनिया एन्देर मनो? कलसी करा दीजिए सर, करंट से भी। कलसी करा दी, बुझुरकन मला? कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया कि कल से? अच्छा, लेगे अन्ती। नीन गे बग्गे गनिया एन्देर मनो? ऑप्शन रई, क निम्हा, ख नीन, ग निमा, घ ताम। तो नीम चिआ लक्कादर। कलसी, कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया, अइय्या नू एन्देर नन्तना रई। अच्छा, ठीक रई, तो अक्कुन अख़ा लक्कादर कि बल्ला लक्कादर कि कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया गे सेमिनार हूँ मना बरी, राष्ट्रीय सेमिनार जे रई, आद कोलकाता नू मनो, 30 सितंबर अरा 1 अक्टूबर गे मन्ना बरी। ठीक रई, मने बरना हनी शनिवार अरा एतवार गे। यशोदा कच्छप, हाँ, अइय्या नू कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया गे एन्देर नन्तना रई अइय्या नू। ठीक रई। कोड़े कोड़े रई, सुरेंद्र कुमार A B दोनों बाचकादस, B ती रई। एरा नीन गे बग्गे गनिया नीम दी मनो। नीम, निम्है मने तुम्हारा, नीन मने तुम मंजा। नीम मंजा, मने मंजा केरा तुम लोग, एन्ने लेखा कत्था। तो नीन गे जे रई बग्गे गनिया नीम दी मनो। होरमर गही सही सही कत्था बरचकी रई। ठीक रई? देखिए। अच्छा, ओन्टे क्लास लेहोन अइय्या नू कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी गही पत्त नू। ठीक, वेरी गुड। अच्छा, अक्कुन एरा तेंगा। ओरतोस एका पिंजका तली। ठीक रई? इदिन तेंगा, ओड़तोस एका पिंजका तली। क मुकमेद, ख मेतमेद, ग एड़ो और घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? ठीक, कोड़े अन्ती सही से तेंगा लक्कादर। होरमर गे आंसर हूँ बरआ लक्की रई। सुनीता कुमारी गही C रई, यशोदा कच्छप गही 2B, पंछी कुमारी गही 2, मेतमेद, ठीक रई। अरा आरती कुमारी B, Yashoda कच्छप B, Amrita Toppo B, ठीक रई। ओड़तोस एका पिंजका तली, ठीक रई। मेत। अच्छा। इधर जाके जरा सा। ठीक रई। इदिन नंदन अन्ती निम्हा मझी नू एरोत इदी गे उत्तर एन्दरा रई। मेतमेद। ठीक रई। पिंजका तो संज्ञा मंजा। लगे। पड़दनन ने छेकचका रअनर तेंगा। लगे अन्ती, इदी गे चाड़े तेंगा। क कुँड़ुख़र, ख परदका जतियर, ग सरकार, नेतर। ठीक रई? पड़दनन ने छेकचका रअनर तेंगा। नेतर। ठीक रई? परदका जतियर ने टूरा। पड़दन छेकचका रअनर आर परदका जतियर। ने परदका रअनर आरिन परदका। इदी गे उत्तरा मनो कालो परदका जतियर। मुर्री होले काली, काली। एका नदी। ठीक। तो लाली मुर्री आरिन छेकचका रअनर। 6.4 का A, ठीक, सही, ठीक। का तली। मनगुन पिंजका, दरब पिंजका, एका हिके। ठीक रई? अन्ने लेखा ती, इद मन गे भरम रई, मन नू एका रई, अन्ने लेखा ती। इदिन नाम एरा कुड़री, सुधा कुड़री, रोही टोप्पो कुड़री, पंची ता हूँ टको, मुखारो बदालिस डैश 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 होआ टको। नींदी नू एन्दरा मनो, माने जे खाली स्थान रई, अइय्या नू एन्दरा मनो, बेड़ारा। तो एन्दरा मनो का, इदी गे उत्तर चाड़े चाड़े तेंगा, एन्दरा मनो। एकअम बरंडो एन्दरा मनो को। ठीक रई? तो इय्या नू उत्तरा मनो कालो, 6 गे उत्तरा मनो C। हाँ, ठीक रई। पंछी कुमारी गे चाड़े बरचा, संजू उराँव गे हूँ इद, तो इय्या नू रई दौले कुजरस गे जे टीप ने लेखा रई। बहुत बढ़िया। अच्छा। तो कौन कौन आता? एका, ठीक रई? एका बक पिंजका गही उइजी नू बरई अदिन एन्दर बअनर तेंगा। ऑप्शन क पिंजका, ख उइजी पिंजका, ग नन्ना, घ गुनखी। ठीक रई? इय्या नू तो गलती मनो, मनो तो एकदम सेब्बा ले मेन्ता रई, इय्या नू मेन्ना एन्दरा रई, डेफिनेशन देसन चिच्चका रई। ठीक रई? भाई एन्ने लेखा हूँ मेना ओंगनर ख़ने एन्ने लेखा चिच्चका रअदन। ठीक रई? माने नामे पिंजना की जगह उइजी नकात बरी कले अदिन उइजी पिंजका बअनर। 7 की B। ठीक रई, उइजी पिंजका, अमृता टोप्पो, कोड़े रई, दौ कुना, लेगे ठीक रई। तो इदी मनो कालो उइजी पिंजका। कोड़ेन्ती। उइजी पिंजका इदी गही उत्तरा मनो कालो। पुना मेन्ता, डैश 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 खुजी अरजा गे कमिया, ख़ेख़ेल ख़ज्जन कमआ सोना, निदी अड्डा नू एन्दरा मनो, तेंगा। निदी अड्डा खुर्जी अरजा गे कमिया, ख़ेख़ेल ख़ज्जन कमआ सोना। तो इसन एन्दरा मनो कालो, ऑप्शन चिचका रई क ढिबा, ऑप्शन ख रई खुर्जी, ऑप्शन ग रई ख़ल्ल, ऑप्शन घ रई माइन। तो एन्दरा मनो कालो। चाड़े चाड़े तेंगा, होरमा तेंगा लक्कादर। इदिन ई जे टीप रई, ई टीप चिचका रई हनी ख़ेख़ेल कमआ सोना, ठीक रई। इदी गही टूड़ुस तलदस इंद्रजीत उराँव, ठीक रई। अरा ई पोथी एका पोथी ती होचका रई, पुना ख़ोर ती, ठीक रई, पुना ख़ोर ती रई। अरा ओन्टा जे हनी पोथी रई, चाचका कथडंडी, अइय्या नू चिचका रई, ई ख़ेख़ेल कमआ सोना गे टूड़ुस तलदस हनी इदा दौले कुजूर, लेकिन दौले कुजूर मनो मनो, इदी गही हनी टूड़ुस तलदस इंद्रजीत उराँव, एन्देरगे पुना ख़ोर पोथिन एरो होले असन निमा गे ख़क्खरो कालो। ठीक रई। लेकिन ती एरा पुलका ने एन्दरा बाचकर, ने चिचकर। ठीक रई। लेकिन ती कोड़े। ती इदी गही उत्तरा मनो कालो खुर्जी। खुर्जी अरजा गे कमिया मना। तो खुर्जी तो एनिंग चिचका रई ने। डैश डैश मल मनो, इसन खुर्जी मन्ना चाहिए, खुर्जी हूँ टूड़का रई। तो खुर्जी अरजा गे कमिया मना, ख़ेख़ेल ख़ज्जन कमआ सोना, एन्ने लेखा रई। ठीक रई? डैश एन्दरा हूँ रहचा, डैश गही जगह नू खुर्जी चिचका रई चिच्ची नू। लेकिन ती एन मनो कालो खुर्जी अरजा गे कमिया मना, खुर्जी अरजा गे कमिया, ख़ेख़ेल ख़ज्जन कमआ सोना। ठीक रई? लेकिन एका अड़ख़ा ढेम्बा ढेम्बा मनी तेंगा। ठीक रई? तो ई जे अड़ख़ा चख़ेल जे टीप रई, अदी गही टूड़ुस तलदस अइय्या ती टूड़कादस, आस गही डंडी रई, ठीक रई? मनी जे ऑप्शन चिचका रई पोक अड़ख़ा, सनई अड़ख़ा, सनई अड़ख़ा, सनई अड़ख़ा, एड़ो बरन चिचका रई पोक अड़ख़ा, ठीक रई? तो एन्दरा मनो कालो, इदी गही उत्तरा तेंगा चाड़े चाड़े। बरा मल लक्की रई, निकिर की मेन्ता। तो इदी गही उत्तरा मनो कालो पोक अड़ख़ा। ठीक रई? ई जे टीप जे चिचका रई, अदी गही लेखा दिम एरा दन दिम कत्था नना लक्कादन। ठीक रई? पुनान्ती नेखा गुसन ढिबा आर गे दिम मंडी। ठीक रई, यानी जे बकरी नेखा गुसन ढिबा आर गे दिम मंडी। ई बक नू एका उइजी पिंजका रई तेंगा। ठीक रई? उइजी पिंजका गही कत्था मंजा केरा। अक्कुन इय्या नू तेंगना रई कि एका उइजी पिंजका मनो। क बऊ उइजी पिंजका, ख बारू उइजी पिंजका, अरा ग नता उइजी पिंजका, घ मीनू उइजी पिंजका। तेंगा। एका मनो इय्या नू। ठीक रई? तो एन तो एरा पोल्ला लक्कादन, निम्है कमेंट मल एथरा लक्की रई। चइल केरा। लगे, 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 निम्है बरआ लक्की रई कमेंट। एथरा तो मल लक्की रई एन, एहा सम। ठीक रई, लेकिन एन्ने लेखा रई, एरा लक्कादन। नीम कोड़े कोड़े दिन तिंका मनोर। ठीक रई। तो ईद जे रई, ईद रई नता उइजी पिंजका, नेखा गुसन, तेंगा लक्का रई। ठीक रई। तो नेखा गुसन ढिबा आर गे दिम मंडी। तो इय्या नू मनो। इय्या जैसे उइजी पिंजका नू जैसे रई, बऊ उइजी पिंजका बाना कत्था मला, बारू उइजी पिंजका आद हूँ मला, मेन्ता उइजी पिंजका मेन्ना गे हूँ कत्था मा मना रई। बस नेखा गुसन ढिबा। ई कत्था रअना होले ईद मनो कालो मेन्ता उइजी पिंजका। ख़ने इसन तो हनी संबंध एदा लक्कनर कि नेखा गुसन एन्दरा एन्दरा रई, नेखा गुसन ढिबा आर गे दिम मंडी। ठीक रई। ख़ने इय्यन मनो कालो एकाद नता उजी पिंजका। एरा लोहा एन्दरा मनो कालो नता उजी पिंजका। ठीक रई। निमा मेंदे अंड़सा लक्की रहते। ठीक रई। इदी गे एन PDF चिचिकलोन, PDF नीम डाउनलोड नना के लोके, ख़ोख़ा लिंक नू एन इय्यन चिचिकलोन। लेकिन ती फुरचाना अड्डा एवंदा गोटंग मनी। ठीक रई। तो इदिन नीम तेंगा फुरचाना अड्डा, एकसन एकसन मनी फुरचाना अड्डा। अख़ा लक्कदर की मला। तो ईद तोड़न नू ईद बरो, ओन्टा कत्था इदिन अख़ा काला, इदिन हुरमी बड़न एन चिअदन ने लेखा मेन्ता फुरचाना अड्डा गे ती, ठीक रई। तो यानी एकाद एकाद रई यानी फुरचाना अड्डा, ऑप्शन चिचकर क, स, ख, पंच, ग, सोय और घ, अख। ठीक रई। तो पहें इय्या नू एन्ने लेखा कत्था एरा लक्कदन। 11 का ए, सी, सोय। ठीक, तो एरी, एकासे का एकाद एकाद रई यानी फुरचाना अड्डा, मेलखा, तौला, कौला, पल, सुमड़ा, मुइता। तो एबो मंजा केरा सोय, यानी छे गो। ठीक रई। तो इदी गे फुरचाना अड्डा एबो मनो कालो, ईद ग मनो कालो उत्तरा इदी गे। ठीक रई, फुरचाना अड्डा एठो रई। तो सोय गोटंग रई, मेलखा, तौला, कौला, पल, सुमड़ा, मुइता। इदिन मोधराम की इदी ती मेन्ता जरूर ना निश्चित रूप से बरो। ठीक रई। एन्ने लेखा हूँ बरआ ओंगी कि एका जे हनी बक रई, अदिन एकज गुती हनी कछनखरनर। तो फुरचाना अड्डा जे रई आद एकज गुती रई। एन्ने लेखा हूँ मेन्ता बरी। ठीक रई। तो कोड़े कोड़े अन्ती। अच्छा। लेकिन अन्ती पुना मेन्ता सोय। ठीक रई। अच्छा, अक्कुन रई। तोड़ एवंदा वरन गही मनी। तेंगा। तोड़ एवंदा वरन मनी, ऑप्शन क ओन्द, ऑप्शन ख एंड़, ऑप्शन ग मुन्द, ऑप्शन घ नाख़। तोड़ एकाद एकाद मनी काली, तोड़ नू तो भाई एवंदा गोटंग रई, एवंदा एन्दरा रई, सरह रई अरा हरह रई। सर ले उरखी काली सरह, हड़ा के जरा सा उरखी, सहारा तो उरखी, तो हरह मनी काली। तो एन्ने लेखा इय्या नू चिचका रई। इदी हूँ एन्ने लेखा बरो, इदी तोड़न अख़ात इदी मेन्ता रई, ठीक रई। तो ईद मनो कालो एंड़। ठीक रई। तो ईद निमा गे कोड़े कोड़े ईद एदा लक्की रई 12 गे बी एंड़ कोड़े अन्ती। अरे, इय्या नू उत्तरा मा चिचका रई। पहें ईद मुंजरा केरा। इन्ता ईद मगा, इदी गे उत्तरा एंड़ रई। ठीक रई? इदी गे उत्तरा एंड़ दिम रई। लेकिन अन्ती, कोड़े अन्ती, इदी गे उत्तरा चिचिदन। लेकिन अन्ती, इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन, नेला फिर से पुना अंदरोन, पुना मेन्ता अंदरोन, नेला ठीक 9:30 बजे दिम नाम ख़क्खरोत, इसन, नाम पुना पुना मेन्ता कत्था ननोत, दरा इयन्ती। इदी गे एन लिंक चिचिकलोन, असन हूँ काला दरा नीम इदिन डाउनलोड नना ओंगदर, मखले स्क्रीनशॉट होआ ओंगदर तो लेवा। ठीक रई? लेकिन अन्ती कोड़े अन्ती, इन्ना ता मुंजा लक्कादन, दव माखा होरमारिन, और इन्ना दव ते बरके टूड़के, और बेड़ा जे रई, नेड्डा जे रई, रइन जे रई, दी कट्टिया किरकिरी पहें एन्ने लेखा बचना टूड़ना अमके अम्बा गे, नीम बचते टूड़के रखे। नेला पुना कत्था होअदर, नेला बरो नीम, आ गुट्ठी नू होरमारिन दव माखा और धन्यवाद। लेकिन अन्ती मुंजा लक्कादन।